हेलो किरण, हो गे धनतेरस के खरीदारी? अरे मेरे हस्बैंड तो माने नहीं, मंगलसूत्र लेके आए हैं। हाँ हाँ, 5 तोले का, 5 तोले का। हाँ, और झुमका लेके आए। मैं बोली, भाई, मैं झुमके नहीं पहनती करके, झुमके लेके आए हैं। तुमने क्या लिया? BMW car, वाह वाह वाह। नहीं, हमने वो लास्ट ईयर दीपावली पे लिया था। ठीक है, चलो रखो, है ना? हैप्पी धनतेरस। हाँ, हेलो कौशल्या। हाँ बहिनी, का लाए हो? अरे बहिनी, ये दे एक ठन झाड़ू लाए हो। हाँ, झाड़ू, फेर ए बार फूल वाला झाड़ू लाए हो, समझे? फूल वाला, हाँ। अब वो वाला करवा दे हे लइका, पूरा सीमेंटेड, त ना वही फूल झाड़ू लेके आए हो बहिनी। हाँ, वो वाला नहीं लाए हो, बांस वाला। पहली बांस वाला बहारत रहे, कच्चा रहिसे त। हाँ बहिनी, वही लेके आए हो। अउ का नाम से, नून के पैकेट लाए हो बहिनी ए बार। हाँ, अरे का नाम से, मोर लइका कहत रहिसे, समझे, जैसे मम्मी, वो प्रदीप मिश्रा महाराज नहीं है? हाँ, प्रदीप मिश्रा महाराज, ते ही, हाँ, कहत रहिसे कि ना, नून के पैकेट तहूँ ले आबे बहिनी, ले आबे। हाँ, कहत रहिन, ओकरे से ना भारी लक्ष्मी आथे। अच्छा। हाँ, त तहूँ ले आबे बहिनी। हाँ, अउ तहाँ ले ना मोर पड़ोसिन अउ ना, वो कहत रहिसे रे, ए दे काय रे, धनिया, धनिया खड़ा वाला। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। हाँ, अउ ना बस बहिनी, अउ कुछु नहीं लाए हो, नहीं रहिसे चिंटू पापा करा पैसा बहिनी, हाँ, कुछु मिलिस नहीं ए बार बोनस वोनस, त कहत रहिसे नहीं है। हाँ बहिनी, अउ बर्तन मा लाए हो बहिनी, का नाम से, एक दूध के ना डब्बा। हाँ, अरे चिंटू जात रहिसे ना, त दूध लेहे यादव घर, त ना वो ओकर ढक्कन ना हो गइसे, त पूरा ना गिरात आत रहिसे, छलक जात रहिसे। हाँ, त मैं कहे, "चल, एक ठन ले आथो" करके। अच्छा, स्टील नहीं लेहे जाए, फेर काय करबे बहिनी? अरे, सोना निपोर कहत हस रे, हैं? हाँ, भारी सोना तैं लेहे सके, सोना, सोना, सोना कहत हस, हैं? हमन तो देखे तक नहीं, देखे तक नहीं दादा, वो सोनार के दुकान कती हमन देखे नहीं। हाँ, चिट्टा का लाए हस? अच्छा, अच्छा, हाँ, ठीक, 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 ठीक। हाँ, वहू तो काम आबेच करथे, हाँ, हाँ। नहीं, ओमा मिक्सचर उक्सचर सब बन जाथे, बने करे हस, बने करे हस, त ले आए हस त, हाँ। ऐसे दबा के ना, ओमा बनाए जाथे, हाँ। मोर करा पहिली रिहिस हे, हाँ। जब घर बदलिस ना, त मोर जेठानी चोरा के ले गिस बहिनी। ले चल, बने करे हस त, ले आए हस त, हाँ। अब तोर घर म कि मोर घर म, नहीं, हाँ। का हो गे? गोठियाए नहीं देथस? हाँ, अउ बस बहिनी, अइसने यही सब के पूजा कर लेबो, है ना? हाँ, नहीं, सब लीप पोत डाले बहिनी, सब लिपा गे, पोता गे, सब, हाँ। अरे, लाए रहे गोबर मांग के, गोबर मांग के लाए रहे हो, तहले पूरा ना सब बढ़िया लीप पोत के धर दे मैं। हाँ, पूरा लिपा गे, पोता गे बहिनी, हाँ, चूना घोले रहे हो, अउ भुइयां ला बढ़िया गोबर में लीप पोत दे हो, हाँ, हाँ। त यही है धनतेरस हे बहिनी, हाँ, अच्छा, हाँ, सोना चांदी तो लेहे नहीं सकन, हाँ, काय करबे, त यही सब लेके आए हो, हाँ। जात हो बहिनी, अब काय भात रांधिया, साग रांधिया, हाँ। संझा के देख काय बनाबो, हाँ। ए चिंटू कहत हे पनीर, फिर मैं मना करे, मैं कहे आज नहीं बनान पनीर ला, हाँ। त दीपावली के दिन बनाबो बहिनी, हाँ। रोज रोज के पनीर कहाँ ले पाबो, हाँ। त वही तो है। फटाका, फटाका, हाँ, चिंटू पापा लाइस हे बहिनी 200 रुपया के, 200 रुपया के। ओकर ले ज्यादा नहीं रे, भारी सब महंगा महंगा सामान, त कैसे करबे? नहीं लेहे सकन, वही तो है। तुमन 300 के लाए ह, हाँ, लइका मन मिलजुल के फोड़ ली, नहीं? हाँ, हाँ, ले चल फिर धरा, हाँ, अउ अइसने बोलथा धरा धरा करके, फिर धरा नहीं तोर कर, हाँ। काय करबे बहिनी, हाँ, चल बहिनी, फिर ठीक है, रखत हो ना, हाँ, हाँ, खुश हुआ।